हाउ आइल रहेला होला जला कुछ ना तरह से। हाँ अरे तो एक बार चांस दे के देखा ना हो। हटा चांस ओहो तोहरा के जिंदगी भर कपार धे के रोए के बका। अरे नहीं रानी। अरे के आ गई? लगा तो तोर पप्पा हमरा के खोजत खोजत यहाँ तक आइल का रे। ए हमरा बाबूजी के कुछ मत कहिया ना तो ठीक ना पड़ी। हाँ का करबू हो? का करब? उठा के पटक दे। असली घी के बाड़ी बा। अच्छा ठीक बा लेकिन पहले खोला। का खोली? अरे दुआरी। तोहार तू खोला हम काहे के? अच्छा ठीक बा हम खोल के आओ तनी दुआरी तू यही जा रहा। जा। अरे भैया तू कहाँ चल रहा मर्दवा? ताहार इंतजार कब से कर रहल बानी। ये हमार बहन कमला इनकरे के लिए करनी और आज से हमनी के संगे रहिए। और ये हमार छोट भाई रंगीला। प्रणाम। और हम माधुरी। ये रंगीला के पड़ोसन है पड़ोसन। पड़ोसन के आइटम। ई का कहत रा? अरे हमने की कहत रंगीला कहला। तू हमरा के आइटम कहेला? अरे नारी पगली भैया मजाक करता रहे। हम तरह के आइटम का हमारे इतना जरूरत। लागत तो ओकरे खाने बिया सुंदर ओकरे खाने बिया लेकिन तो घाघरा पहन रहे और आँख ठीक रहे। ई तो अनहर लागतिया। रउआ कौनो लड़की के इंतजार कर रहल बानी? हाँ हाँ। रउआ गांव से शहर बिया करे खातिर आइल बानी? हाँ बाकी रउआ कैसे पता? रउआ 20 बीघा जमीन और 20 लाख रुपया और एगो घर के अकेला मालिक बानी ना? हाँ बाकी रउआ कैसे पता? कौनो लड़की रउआ से बिया के वादा करके मिले ना आई। हाँ बाकी अब ई मत पूछा कि हमरा के कैसे मालूम बा। बस ऊ लड़की यहाँ ना आई। काहे रउआ अंतर्यामी हई? हाँ बेटा हम अंतर्यामी हई। यही से कहा तानी कि तू अपन गांव वापस चल जा। अब तो हार बिया यहाँ तो ना हो पाई। काहे ना हुई? हमारा ऊपर हमारा माई के आशीर्वाद बा, हमारा गांव के लोग के आशीर्वाद बा। हम सहारा बन त बियाह कहिए के जाई। बिया कह के जाए। अपन थोपड़ा देखले बड़ा आईना में एकदम बुद्धू लागतड़ा बुद्धू। और के करी तारा से बिया? हाँ हमार छोड़ी रउआ अपन सोची कहीं राउरे बियाह कोनो बुद्धू लइका से मत हो जाओ। इंतजार करा कहीं तहरा से ही ना हो जाए। ए हमार दिन इतना बुरा नहीं खेल कि तोरा जैसा नानहर लड़की से बियाह करब। हमार बियाह तो घाघरा वाली से होई। अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।